दोस्तों तव्हांजे साम्हूं शाइरी जो हिकिड़ो नओं इस्म पेश कयूं था उनमें तव्हांखे पेश ईंदो जीजे त कंहिं शान सां जीजे जीजे त कंहिं शान सां जीजे अज़मतुनि जे आला निशान सां जीजे जीअण कान त जानवर बि जीअनि था पिया जीजे त कंहिं शान सां जीजे अज़मतुनि जे आला निशान सां जीजे जीअण कान त जानवर बि जीअनि था पिया पर माण्हुपे वारे मान सां जीजे ऐं चार घड़ियूं चङियूं गुज़ारजनि सुहिणा चार घड़ियूं चङियूं गुज़ारजनि सुहिणा इंसानी आबरू ऐं इंतिहाई आन सां जीजे बुज़दिलाइप चमचागिरी सां जीअण कहिड़ो बुज़दिलाइप चमचागिरी सां जीअण कहिड़ो बहादुरी अकुलमंदी ऐं ध्यान सां जीजे ऐं शऊर जे दग हली नओं नाम कमाइजे शऊर जे दग हली नओं नाम कमाइजे ॾाहप बुर्दबारी ऐं ज्ञान सां जीजे ऐं दुनिया में रही दुनिया वारनि जे कमु अचिजे दुनिया में रही दुनिया वारनि जे कमु अचिजे अड़ियलनि आधार बणिजी अहसान सां जीजे जीजे त कंहिं शान सां जीजे अज़मतुनि जे आला निशान सां जीजे ऐं अॻिते त माण्हुपे जो मज़हब मूर न मटाइजे माण्हुपे जो मज़हब मूर न मटाइजे आफ़ाक़ी क़दरुनि गीता ऐं क़ुरान सां जीजे ऐं आख़िर में त हक़ सच जो हमेशह हिमायती थी रहिजे हक़ सच जो हमेशह हिमायती थी रहिजे कॾहिं बि न भाड़े इंसान सां जीजे जीजे त कंहिं शान सां जीजे अज़मतुनि जे आला निशान सां जीजे तव्हांजी तमामु घणी महिरबानी